कंदकोट में अमन व अमान की बहाली ऐं धाड़ेलनि खे भत्तो न मिलण तां गोलियूं हणी सख्त ज़ख़्मी थींदड़ नौजवान अनीश कुमार वारे मामले ते मुकम्मल शटर बंद हड़ताल। शहर में ऑल पार्टनर्स मूवमेंट SOP ऐं कंदकोट शहरी इत्तेहाद जे सॾ ते हड़ताल कई वई आहे। कहरी बदामनी ख़िलाफ़ हिंदू बिरादरी जा अक्सरियती कारोबारी मर्कज़ मुकम्मल बंद। शहर जी घंटा घर चौक DC रोड सराफा बाजार कश्मीर रोड मेन बाजार जा कारोबारी मर्कज़ बंद पियल। शहर में ऑल पार्टनर्स जी अगवाणी जो गश्त अमन व अमान जी बहाली लाइ शदीद नारेबाज़ी। गुज़िरियल ॾींहुं ॾोहारी ने हिंदू वापारी दीवान लाल जी दुकान ते फायरिंग करे कराची खां आयल नौजवान अनीश कुमार खे सख्त ज़ख़्मी कियो हो। अहिड़े वाक़े बाद सॼाण दुरीन सियासी समाजी तंज़ीमुनि जी अगवाणनि शहर में शटर बंद हड़ताल जो सॾु ॾिनो हो। भत्तो न ॾियण तां ज़ख़्मी नौजवान ज़िंदगी ऐं मौत जी ॿी वाटे ते बीठल शहर ॾोहारियुनि जी रहमो करम ते छॾियो वियो आहे। हिंदू बिरादरी तेज़ी सां कंदकोट मां लॾ पलाण करे वञनि पिया ऐं ॿिए तरफ़ ॾोहारियुनि जूं कहरियूं कार्रवायूं बि जारी आहिनि। अगवाणनि हिंदू वापारी खां कुझु ॾींहं पहिरियां ॾोहारियुनि फोन कॉल ज़रिए लखें रुपया भत्तो घुरियो हो। हिंदू नौजवान खे भत्ते मामले तां सख्त ज़ख़्मी करण वारे अफ़सोसनाक वारे वाक़े ते शटर बंद हड़ताल कई वई आहे। सभु शहरी हिंदू बिरादरी जो साथ ॾियनि ऑल पार्टनर्स ऐं शहरी इत्तेहाद अगवान। हे जेका ॾोहारी आहिनि का आम माण्हू न आहिनि, इहे MN MP जा माण्हू जेका अची पाण उनजे आशीर्वाद ते टारगेट दीवाननि खे करनि पिया। उनमें टियों हिसो जेको आहे पुलिस जो आहे, पाण में भत्तो वठी हरू भरू दीवाननि खे जेको आहे तो लॾपराइण ते मजबूर करनि था। असां दीवान भाइरनि खे चऊं था त तव्हां सिंध जा मालिक आहियो, कंदकोट जा तव्हां वारिस आहियो, तव्हां पाण खे अकेला न सम्झो। असां सियासी समाजी सभु जेका दोस्त आहियूं, असां दीवान भाइरनि सां गॾु आहियूं। हे जेका ॾोहारी आहिनि का आम माण्हू न आहिनि, इहे MN MP जा माण्हू जेका अची पाण उनजे आशीर्वाद ते टारगेट दीवाननि खे करनि पिया। उनमें टियों हिसो जेको आहे पुलिस जो आहे, पाण में भत्तो वठी हरू भरू दीवाननि खे जेको आहे तो लॾपराइण ते मजबूर करनि था। असां दीवान भाइरनि खे चऊं था त तव्हां सिंध जा मालिक आहियो, कंदकोट जा तव्हां वारिस आहियो, तव्हां पाण खे अकेला न सम्झो। असां सियासी समाजी सभु जेका दोस्त आहियूं, असां दीवान भाइरनि सां गॾु आहियूं। ख़तरनाक हद ताईं ख़राब थी चुको आहिनि। माण्हू अध खां मथे हितां दिल्ली जा माण्हू लॾपलाण करे हलिया विया आहिनि ऐं हितां जी मईशत वधि करे तबाह थी वियो आहे। इन लिहाज़ा असां मुतालबो कयूं था त हाणे उहे हालतूं अची वई त असांजे इलाइक़े में आर्मी ऑपरेशन कयो वञे बिला तफ़रीक़, त जीअं हितां जो जेको धाड़ेल कल्चर आहे उनखे ख़तमु कयो। असां हिंदू बिरादरी हितां ई मायूस थी चुका आहियूं, छो त हिते को ॾींहुं ख़ाली न आहे जंहिंजी को वारदात न थिए, कंहिं मोटरसाइकिल न फुटे, कंहिं दुकान तो न रेगुलेट थिए। स्ट्रीट क्राइम जे हिसाब सां तमामु मायूस थी चुका आहियूं। एॾियूं हादसूं थी वियूं आहिनि। हितो ज़िले में 9 माण्हू अगवा थियल, असांजो हिंदू कश्मीर में